नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब बधिया डोगरेओ? बहुत मजा आया कल। बड़े लोकें आखेआ कंजूसी निं करा दे ऐ, अद्धे लोक लाभ लान गेदे, अद्धे लोक घूमन गेदे, पर ठीक ठाक कमैंट ते फिर शेयर बी शैल होआ ते लाइक बी शैल होए। बस इ'यै जेहा मीटर दब्बियै रक्खो, फिर मजा आंदा प्रोग्राम दा। बाकी तुं'दे कन्नै ते डेली शामीं असें 9 बजे आई जाना होंदा। अज्ज बी 9 बज्जी गे न तां अस हाजर होई गे आं। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते साथियो, बस तुं'दा साथ चाहिदा ते प्रोग्राम साढ़ा हर डोगरे तोड़ी पुज्जी जाना। खास करियै डुग्गर प्रदेश अस चाह्न्ने आं कि हर घर दे बिच प्रोग्राम पुज्जै और सारें गी पता लग्गै कि अपनी मां बोली आस्तै अस जेह्ड़ा मिशन लेइयै चले दे आं, ओह्दे च सारे गै साथी बना दे न। जेह्ड़े कमैंट्स करदे न, उं'दा मता मता धन्नवाद। अज्ज कोई 250-300 कोला ज्यादा कमैंट्स आई गेदा ते में अज्ज सारे गै पढ़ने न, क्योंकि दो कमैंट्स बिच आए दे न, आखा दे, "कंजूसी केह् करनी ऐ, तुस नांऽ गै निं पढ़दे।" गल्ल उं'दी बी स्हेई ऐ कि नेईं पढ़ो ते दूई बारी कु'न करना भाई? आखदे तुस बाकी आह्लें दे पढ़दे ओ, त्र'ऊं च'ऊं बंदे दे बड़े खास जेह्ड़े, साढ़े तुस पढ़दे गै निं हैन। अ'ऊं सारें दे गै नांऽ पढ़ी लैने महाराज, में अज्ज सारे गै कमैंट्स लिखी लैने, जि'नें जि'नें लोकें लाइक कीता, कमैंट्स कीते, शेयर कीते, तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद। शुरू करने पैह्लें दो खबरां न बड़ियां शैल, तां पैह्लें ओह् सांझियां करी लैं। ओह् डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी होर उधमपुर गेदे, उत्थै आरएस पठानिया जेह्ड़े बीजेपी दे एमएलए न, उ'नें उं'दा विरोध प्रदर्शन कीता उत्थै। झंडे झुंडे लेइयै शैल लोक नारेबाजी होआ दी। ते डिप्टी सीएम साहब गी गुस्सा चढ़ेआ ते ओह् बी गड्डी दे बिच हत्थ ल्हांदे ते चली गे, करदे र'वो प्रोटेस्ट। क्योंकि मसला एह् चला दा कि उ'नें आरोप लाया कि जम्मू कश्मीर दे बिच नेशनल कांफ्रेंस दे कोई मंत्री न जेह्ड़े कोई 200 करोड़ रपेऽ दा होटल बना दे न अपना बाह्र, ते होई सकदा कि इस्सै केह्ड़े मसले च प्रोटेस्ट बी होआ। और दूई खबर ऐ कि महबूबा मुफ्ती होर आखा दियां न कि कश्मीरी पंडितें गी पिछलियां गल्लां सारियां भुल्ली जानी चाहिदियां, अग्गें बधना चाहिदा, भाईचारा कायम रक्खना चाहिदा। भाई, कि'यां भुल्ली जान? 36 सालें दा बनवास ऐ, घर बार छड्डियै टैंटें च बुरी हालत, गर्मी सर्दियें च बड़ा टैम कट्टे दा। भुल्लना ते चाहिदा, वैसे जख्म भुलदे निं हैन, बड़ा टैम लगदा। विस्थापन दा जेह्ड़ा दंश होंदा ना, इन्नी जल्दी निं, बड़ा टैम लगदा। और पॉलिटिशियन ते खाली हर बारी इ'यां गल्लां करदे न, ग्राउंड पर ते कोई कम्म होंदा निं, कि'यां भुल्ली जान लोक? ओह्दे बाद च सब्जी मंडी भाई बंद रौह्नी आ, परेड आह्ली बी 3 दिन, अग्गें जित्थै नई बस्ती आह्ली बी, जित्थै जित्थै सब्जी मंडियां 3 दिन बंद रौह्नियां जे। ते सब्जी हून 9 बजे ते कुत्थूं खरीदनी? हून 3 दिन बिच उ'ऐ भिंडियां शिंडियां घरा दियां, करेले, टिंडे, उं'दे कन्नै गै कम्म चलाओ। बाकी सब्जियां जेह्ड़ियां इ'नेंगी पता उ'नें स्टाक करी लेदियां। आलू, प्याज, टमाटर लब्भी जाने दकानें पर, किराने आह्ले कोला बी। ते बाकी इ'यां मंडी 3 दिन बंद ऐ, सारे घूमन जा दे न सब्जी आह्ले बी। पैह्लें सनेयारे गेदे, मनेआरी आह्ले गे, करेआने आह्ले गे। वैसे होना बी चाहिदा, दो त्रै छुट्टियां जेह्ड़ियां ना गर्मियें बिच जेह्ड़ियां एह् पांदे न, अच्छा होंदा। थोह्ड़ा जेहा इ'नेंगी बी मौका लग्गी जंदा घूमने दा, नेईं ते 24 घैंटे दकाना पर गै बैठे रौंह्दे न। एह् सब्जी मंडी आह्ली खबर बी बड़ी जरूरी। ओह्दे बाद साथियो, हून अग्गें चलने आं। अपने साढ़े जेह्ड़े लखारी न, साढ़े गायक न, काका दमालिया होर, ओम प्रकाश शर्मा कठुए आह्ले, "मनै दी चाह् तुगी दिक्खी जां भरियै, मरने शा पैह्लें में दिक्खां की मरियै।" बहुत अच्छा गीत ऐ और बहुत अच्छा कंपोज होए दा एआई कन्नै। सुनो तुस, बड़ा मजेदार जे डोगरी गीत ना, लुत्फ लै करो। एह् हून जेह्ड़ा एआई कन्नै गीत बना दे ना, बड़े जबरदस्त जे, बड़ा मजेदार जे, सुनो तुस। चन्न गोआचा पता अंबरै शा पुच्छां में, गास सतांदा आखै मुख निं दस्सां में। कुत्थै मेरा चन्न पुच्छां हत्थ जौले करियै, मनै दी चाह् तुगी दिक्खां जी भरियै, मनै दी चाह् तुगी दिक्खां जी भरियै, मरने शा पैह्लें में दिक्खां की मरियै, मनै दी चाह् तुगी दिक्खां जी भरियै। बदलू दे टोटेआ मड़ा पिच्छे हटी जा, भलेआ निं हटना तां इक पासै सटी जा। चन्नै दी लो अज्ज अक्खियें च रलियै, मनै दी चाह्। मनै दी चाह् तुगी दिक्खां जी भरियै। मरने शा पैह्लें में दिक्खां जी भरियै। मनै दी चाह् तुगी दिक्खां जी भरियै। तुगी दिक्खां जी भरियै। मनै दी चाह्। ओह्दे बाद च चौकी चौरे तों विनोद कुमार होर ने एह् पैह्ली बारी सानूं कविता भेजा दे न। एह् योग दिवस पर इ'नें कविता लिखी दी ऐ कि आओ योग करचै तंदुरुस्ती आस्तै, सेह्त आस्तै। अच्छा ऐ, बहुत अच्छी कविता ऐ, बी लंबी ऐ लेकिन अस छोटी करियै सना दे आं तुसें। तो आओ योग ध्याड़ा मनाचै, तन मन अपना शैल सजाचै। कृष्णा योग केंद्र घनेड़ी आइयै स्वामी जी दे दर्शन पाचै। आओ योग ध्याड़ा मनाचै, तन मन अपना शैल सजाचै। योग ऐ तन गी चुस्ती दिंदा, योग ऐ तन गी चुस्ती दिंदा, योग गै आत्म मस्ती दिंदा। योग दे कन्नै जेह्ड़े जींदे, इस अमृत जल गी ओह् पींदे। आओ सारें गी एह् समझाचै, आओ योग ध्याड़ा मनाचै, तन मन अपना शैल सजाचै। आओ योग ध्याड़ा मनाचै, तन मन अपना शैल सजाचै। ओह्दे बाद च रामपाल डोगरा होर ने, उं'दा इक गीत ऐ ठंडी ठंडी ब्हा धारें पौंदियां फुहारां। एह् बी AI दी मदद कन्नै कंपोज होए दा, बहुत अच्छा गीत बने दा, एह् बी सुनो तुस, बड़ा मजेदार ऐ। ठंडी ठंडी ब्हा धारें पौंदियां फुहारां। इक बारी गोरी पिच्छे मोड़ तूं मुहारा। ठंडी ठंडी ब्हा तेरे बाझ जी मेरा नेईं ओ कुतै लगदा। अक्खियें च न्हेरा बस किश निं लभदा। मारदा रौह्ना धरती पर लम्मियां कारां। ठंडी ठंडी ब्हा धारें पौंदियां फुहारां। इक बारी गोरी पिच्छे मोड़ तूं मुहारा। बाद च नीरज शर्मा नन्नू होर खानपुरिया नगरोटे आह्ले, "सत्त-अट्ठ बाड़ें दी पंचायत मेरी।" बड़ी अच्छी कविता बी, छोटी ऐ लेकिन बड़ी मजेदार ऐ। जि'यां शिवम लिखदा ना निक्की टकोई ऐ, बस इ'यां इं'दी आह्ली बी ऐ। सत्त-अट्ठ बाड़ें दी पंचैत मेरी, सत्त-अट्ठ पैंच इत्थै ते इक लंबड़दार जी। गली बनै उस्सै दी, गली बनै उस्सै दी, जेह्दा इं'दे बिच्चा इक यार जी। 31 ब'रे उमर, कोई नमां खूह् निं दिक्खेआ। 31 ब'रे उमर मेरी, कोई नमां खूह् निं दिक्खेआ। जोह्कियां शर्तां लेइयै औंदे हे, जोह्कियां शर्तां लेइयै औंदे हे, परतियै लैंदा उं'दी कोई सूह् निं दिक्खेआ। बजुर्गें दे बनाए दे, बजुर्गें बेल्ले दे बनाए दे खड़ोते दे इं'दे डंगे ढट्ठी गे। बड्डे नेता लब्भने कुत्थै, जेह्ड़े झंडे चुक्की औंदे, ओह् बी कुतै नट्ठी गे। नालियें दी बगा दी, नालियें दी बगा दी नसीर थाएं-थाएं, ते बिजली आह्ले खंभें गी चढ़े दा बखार जी। सत्त-अट्ठ बाड़ां, सत्त-अट्ठ बाड़ें दी पंचैत मेरी, सत्त-अट्ठ पैंच इत्थै ते इक लंबड़दार जी। ब्यासियें दे मालक हे, हत्थ पल्लै नेईं कोई जगीर जी। खुट्टे बंडे करी दस्सो, केह्ड़े मारे तीर जी। मालक बैठे दे तक्का केह् थ्होऐ किश, मालक बैठे दे तक्का केह् थ्होऐ किश, मजारें पाए दा दफ्तरें च काकलें दा खलार जी। बक्खरी मसीत इत्थै बक्खरे मंदर जी, बक्खरी मसीत इत्थै बक्खरे मंदर जी, छड़ा परमात्मा बसाए दा, आपूं कोई निं अंदर जी। जमीनां ओह् बी खाई लेइयां, जमीनां ओह् बी खाई लेइयां, जित्थै चरदे हे डंगर जी। कैसा आया पैसा एह्, कैसा इसदा खुमार जी। सत्त-अट्ठ बाड़ें दी पंचैत मेरी, सत्त-अट्ठ पैंच इत्थै, इक लंबड़दार जी। जय डुग्गर, जय मां डोगरी। अजय चिब होर न, बड़ा अच्छा गांदे न। इं'दा इक गीत ऐ, "चैंता साढ़ी करन शरीक"। बहुत अच्छा गीत जे, बड़ा मजेदार ऐ, सुनेओ उसी पूरा गीत तुस, बड़ा मजा आना जे सुनियै। "चैंता साढ़ी करन शरीक", अजय चिब होर। चैंता साढ़े करन शरीक होए, फिकर साढ़े करन शरीक। चैंता साढ़े करन शरीक होए, फिकर साढ़े करन शरीक। रब दी जानी होए, रब दी जानी आए नच्चो गाओ। चैंता साढ़े, चैंता साढ़े करन शरीक होए, फिकर साढ़े करन शरीक। चैंता साढ़े करन शरीक होए, फिकर साढ़े करन शरीक। जिंदगी खु'ल्ली ऐ जियो, हाय, जिंदगी खु'ल्ली ऐ जियो, बड़े कीमती न, बड़े कीमती न पल नेईं गुआओ। जिंदगी खु'ल्ली ऐ जियो, हाय, जिंदगी खु'ल्ली ऐ जियो। नेईं गल्ला कत्था रुस्सेआ करो, हाय, नेईं गल्ला कत्था रुस्सेआ करो, शैल लभदा नेईं, शैल लभदा नेईं थुब्बड़ू सजाओ। बाह्में दा हार दो लड़िया, हाय, बाह्में दा हार दो लड़िया, छोड़ो शर्मा, छोड़ो शर्मा मेरे गल पाओ। नेईं गल्ला कत्था रुस्सेआ करो, हाय, नेईं गल्ला कत्था रुस्सेआ करो। दिलै न दिल ते मिली गेदे न, हाय, दिलै न दिल ते मिली गेदे न, थोह्ड़ा लक्कै नै, थोह्ड़ा लक्कै नै लक्क टकराओ। में नोट 1200 दे होए, में नोट 1200 दे, थोह्ड़ा लैंह्गे गी, थोह्ड़ा लैंह्गे गी शैल कमकाओ। चैंता साढ़े करन शरीक, होए फिकर साढ़े करन शरीक। बाल खु'ल्ले छोड़ियै मड़ो, हाय, बाल खु'ल्ले छोड़ियै मड़ो, काली ऐनक बिंद, काली ऐनक बिंद थल्लै खसका ओ। फुल्लें दी खुशबू बधै, हाय, फुल्लें दी खुशबू बधै जदूं बुल्लें च, जदूं बुल्लें च तुस मुस्काओ। अक्खें च नेईं पाओ अक्खियां, हाय, अक्खें च नेईं पाओ अक्खियां, जंदे राहियें गी, आहो, जंदे राहियें गी रस्ता नेईं भुलाओ। बाल खु'ल्ले छोड़ियै मड़ो, हाय, बाल खु'ल्ले छोड़ियै मड़ो, काली ऐनक बिंद, हां जी, काली ऐनक बिंद थल्लै खसका ओ। चैंता साढ़े करन शरीक, होए फिकर साढ़े करन शरीक। चैंता साढ़े करन शरीक, होए फिकर साढ़े करन शरीक। चैंता साढ़े करन शरीक, होए फिकर साढ़े करन शरीक। ओह्दे बाद च हून चलने आं साथियो, अपने बरादरी कोल, अपने टब्बरा कोल, जेह्ड़े कमेंट्स न, कमेंट्स ज्यादा न, पर सारे गै पढ़ने न अज्ज। लवलीन कुमार होर न, प्रधांशु खजूरिया होर न, चैन कुमार शर्मा न, हंसराज शर्मा न, ओह्दे बाद च पंडित बाई न, राकेश खजूरिया, सुभाष चंद्र, बिल्लू पंडित, श्याम लाल, गोपाल शर्मा, गोपाल सिंह चिब। ओह् आखा दे लाभ ला दे आं, अद्धे लोक घूमन गेदे न महाराज, तां कमेंट घट्ट होआ दे हे। ते हून तगर लाभें दे कम्म ज्यादा बधे न, मेरा कम्म ठीक रक्खेओ, लाइक शेयर कमेंट करदे रवेओ ते लाभ देने लाई लै करो, 9 बजे प्रोग्राम दिक्खी लै करो महाराज। ओह्दे बाद च राहुल शर्मा होर न, ओह्दे बाद सुरेश जम्वाल होर न, कुलदीप सिंह न, पवन डबगोत्रा, अंकुश होर न, ओह्दे बाद च आरजू भट्ट न, राकेश कुमार न, चमेल सिंह होर न, अंकुश न, सन्नी पांडे होर न, ओह्दे बाद विजय कुमार न, गणेश शर्मा, रोमी शिमले आह्ले न, अभिनंदन इंदू भारद्वाज न, किरण कुमार होर न, किरण विजय कुमार होर न, गणेश शर्मा न, किरण गुप्ता न, नेत्र सूदर न, ओह्दे बाद च अमन कुमार न, नसीर कुरैशी होर न, तारा चंद होर न, रमेश थापा, देशराज, जगदेव सिंह, ओह्दे बाद ललित बराल, चंद्र प्रकाश, विपिन शर्मा, रमणीक संब्याल, विकास शर्मा, कश्मीर सिंह चिब, कुलदीप राज, कुलदीप सिंह, संजीव कुमार, राजकुमार भगत, बलवीर सिंह, जरनैल सिंह, गुरदास राधे न, जमील पूशी होर न, डी के शरिया, पवन खजूरिया, पंडित सुनील होर न, भगवान दास न, संजीव वैद न, केवल कृष्ण ते देव राजपूत होर लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" रचना सारें दियां शैल लग्गियां, लेकिन जेह्ड़ा कोचिंग सैंटरें आह्ला जेह्ड़ा बड़ा बड्डा दुख होआ, जेह्ड़े बच्चें दी जान गेई ऐ। कोचिंग सैंटर खु'ल्लियें जगहें पर होने चाहिदे न, और जिंदे अधिकारियें दे बिच लापरवाही ऐ, उ'नें बी स'जा मिलनी चाहिदी ऐ। ओह्दे बाद च हर्षदेव सिंह जम्वाल होर न, अनिल कुमार न, राकेश शर्मा न, राजेश सिंह न, विवेक शर्मा न, राजकुमार होर न, संजीव कुमार होर न, मदन लाल शर्मा होर न, पंडित अजय कुमार न, सुरेंद्र डिगरा होर न, नरेश कुमार न, राजेश ईश्वर होर न, कोहली साहब न, राजू बड़गोत्रा न, स्वर्ण मन्हास होर न, मोहम्मद इकबाल मलिक न, अल्ताफ हुसैन न, भूषण कुमार, बिल्लू पांडे, ओह्दे बाद च तीरथ राम होर न, तीरथ राम मगोत्रा होर, ओह्दे बाद च शर्मा रोहित, विजय गोपाल, बंसी लाल, मदन गोपाल डिगरा। एह् लिखा दे न कि स्कूल जेह्ड़े न, अगर अच्छी स्कूलिंग होए ते ट्यूशनें दी जरूरत निं पौंदी, कोचिंगें दी निं पौंदी, लेकिन अगर कोचिंग बी लैनी ऐ ते ओह्दे आस्तै खु'ल्ली जगह होनी चाहिदी ऐ, नाम सारे पूरे होने चाहिदे न। बाकी लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" प्रोग्राम सब शैल लग्गेआ, रचना सारें दियां बहुत बधिया हियां। ओह्दे बाद च शंकर वर्मा होर न, रमेश लाल होर न, बबली, बाबू रैन, बोध रैना होर न, दिवाकर सिंह होर न, ठाकुर मनमिंदर सिंह मनियाल होर न, दर्शन कुमार, राहुल शर्मा, सन्नी चिब न, दर्शन लाल मक्खन होर न, मुश्ताक मोहम्मद न, प्रिंस नंद लाल, बचन लाल, लिखा दे, "सब बढ़िया शो ऐ जी, रचना सारें दी शैल लग्गियां।" अशोक कुलंगर होर न, अनिल बरसाला न, पंच सरपंच नगरोटे आह्ले, शीलो देवी होर न, राहुल कुमार, संजीव, ओह्दे बाद च न, संदीप संब्याल होर न, राज साहिल शर्मा न, पुलकित शर्मा होर न, संजय गोपाल होर न, पी के भगत न, आर के भगत होर न, विजय सिंह न, मीनू रघुवीर सिंह न, सुनील कुमार, विनोद डोगरा, विवेक शर्मा, जानू सिंह, ओह्दे बाद च वेद फौजी होर न साढ़े, अली बाबा, राकेश कुमार, एस के शर्मा, रमेश चंद्र संधू होर न। ओह्दे बाद च जमील भाई अली होर न, नरेंद्र कुमार, देव राजपूत, सुभाष चंद्र, सन्नी कुमार, विशाल बड़गोत्रा, करतार सिंह, अश्विनी पंगोत्रा, दीपक कुमार, हरप्रीत सिंह खालसा होर न ते वी आर सैनी होर न। सब लिखा दे न, बहुत बधिया शो लग्गेआ थुआढ़ा, रचना सारें दी शैल न और डुग्गर भाशा आस्तै तुस कम्म करा दे ओ, एह् बहुत अच्छा। तुं'दा सारें दा मता मता धन्नवाद जी। ओह्दे बाद च अग्गें साढ़े जेह्ड़े साथी न होर बलदेव राज होर न, बालकृष्ण होर न, रामपाल शर्मा होर न, वेदपाल शर्मा न, मुल्ख राज न। ओह्दे बाद च सब लिखा दे, नमस्कार जी, नमस्ते, प्रोग्राम तुं'दा बहुत बधिया, रचना सारें दियां बहुत शैल लग्गियां। मान सिंह चौहान न कैप्टन साहब साढ़े दमाने आह्ले, ओह् बी लिखा दे न, प्रोग्राम अच्छा लग्गेआ, रचना सारें दियां शैल हियां। बीना कुमारी होर लिखा दियां न, डोगरी तुस अच्छी बोलदे ओ, तुं'दा मता धन्नवाद जी। पंगोत्र न, ओह् लिखा दे न, प्रोग्राम अच्छा चला दा, रचनाएं सारें दियां शैल न और डुग्गर भाशा आस्तै बहुत बधिया प्रोग्राम ऐ। गुलशन भारद्वाज बीएसएफ आह्ले लिखा दे न कि जम्मू दे बिच बी बड़े सारे तंग गलियें च कोचिंग सैंटर न, उत्थै बी कार्रवाई होनी चाहिदी ऐ। रचनाएं बाकी ओह् आखा दे सारे कवियें दियां बहुत शैल हियां। डोगरी सांग प्रोडक्शन होर न, ओह् लिखा दे, जै हनुमान, जै मायूस राकेश हुंदी, बहुत बधिया भजन लिखे दा हा। संजय कुमार होर न, ओह्दे बाद च ओह् लिखा दे न कि जिन्ने बी कोचिंग इंस्टीट्यूट न, इत्थै थोह्ड़ी जेही सख्ती होनी चाहिदी ऐ। ओह्दे बाद च पंच सिंह मन्हास होर न, ओह् लिखा दे, नमस्ते जी, हम करते हैं आपका इंतजार। महाराज, अस बी करने आं थुआढ़ा, अस पुज्जी ने अपने टाइम गी लेइयै। ओह्दे बाद च संजय कुमार होर लिखा दे, इलैक्शन पंचायत दी कदूं होनी ऐ? दस्सने आं कल महाराज, पता करियै। किरण बाला होर न लिखा दियां, बढ़िया भजन था राकेश मायूस हुंदा। सुरेंद्र शर्मा होर न, ओह् आखा दे, कंजूसी निं करदे, तुस साढ़ा नांऽ गै निं पढ़दे। एह् में कमैंट आखा। सुरेंद्र शर्मा होर लिखा दे न, अस कंजूसी ते नेईं करदे, अस मते बारी कमैंट करने आं, तुस साढ़ा नांऽ निं पढ़दे। होई जंदा केईं बारी कोई निकली जंदा बिच्चा, ते केईं बारी पढ़ने बी आं, छड्डदे हैनी अस। पर हून असें तुसें लिखी लेआ ते चेता कराई ओड़ेआ। राकेश मायूस होर लिखा दे, धन्नवाद। ते जीवन कश्यप होर न, ओह् लिखा दे, खु'ल्ले एरिये च होने चाहिदे कोचिंग सैंटर, जित्थै नार्म्स पूरे होन, फायर ब्रिगेड दी गड्डी पुज्जी जा। रमन दत्ता होर न, ओह् लिखा दे न कि इद्धर पीजी बड़े खु'ल्ले दे न, ओह् बी छोटी छोटी गलियें च, त्रै त्रै चार चार मंडलें च न। भगत राम होर न, रजनी त्रियाथिया होर न, निर्दोष देवी होर न, निर्मला देवी होर न, राजेंद्र कुमार राजेंद्र होर न, विक्रम शर्मा न, ओह् आखा दे नंबर 1 चैनल ऐ, तुं'दा धन्नवाद जी। जनक राज शर्मा, श्याम लाल होर, ओह् आखा दे अच्छी खबरां दसदे ओ डोगरी दियां, मजा आई जंदा सुनियै, प्रोग्राम बड़ा शैल लगदा ऐ और मजा आई जंदा प्रोग्राम दिक्खियै। प्रभदेव सिंह, सैनी सिरकर, श्याम सिंह, गार सिंह न, ओह् आखा दे बहुत बधिया शो ऐ जी। रामपाल डोगरा न, ओह् आखा दे कमाल दा शो चला दा महाराज। नसीब सिंह होर न, ओह्दे बाद सुदेश कुमार समनोत्रा होर न, ओह्दे बाद बाली ट्रैवल्स न, ओह् आखा दे हैडमास्टर दियां पोस्टां खाली पेदियां, उं'दियां बी ट्रांसफरां कराओ। कराने आं महाराज गल्लबात तुं'दी बी। संजय कुमार संजू होर न, प्रवीण कुमार होर न, गौरिया रमेश होर न, तरसेम चौधरी होर आखा दे न कि कंप्यूटर सैंटर बी बड़े न, एह् बी कुक्कर मुत्ते दी तरह खु'ल्ले दे न, इं'दे पर बी जांच होनी चाहिदी। ओह्दे बाद नसीब राज होर न, ओह्दे बाद च गौरिया रमेश होर आखा दे, ईडब्ल्यूएस किसके लिए है? ईडब्ल्यूएस इकनामिकल वीकर सैक्शन है, लेकिन लोग फायदा लेई जा दे न बड़ी जगह। जनकार सिंह होर न, विक्की सोधी होर न, बिहारी लाल होर न, हरजीत कुमार न, ओह् लिखा दे, ओल्ड is gold आपने बोल दिया जी। कमाल करदे ओ महाराज तुस बी। अस अजें यंग आं, जवान आं अजें, कुत्थै होई गे बुड्ढे अस। ओह्दे बाद अमित शर्मा होर न, श्याम लाल न, पुरुषोत्तम चिब होर न, शक्ति शर्मा होर न, अरुण कपूर होर न, दर्शन मल्होत्रा, सुनील शर्मा, ओम किशोर न, केवल कृष्ण न, रामपाल होर न, राजेंद्र पादा होर न। ओह् आखा दे विंटर जोन दे बिच जेह्ड़ियां लेडी लैक्चरर ट्रांसफर होई दियां, ओह् गेइयां निं हैन, इत्थै गै बैठी दियां जम्मू च। करने आं इं'दे पर बी बक्खरा शो इक महाराज। ओह्दे बाद च शमशेर भगत होर न, विजय कुमार न, शशि मधु होर न, जतिंदर सिंह न, प्रिंस भारद्वाज न। ओह् आखा दे लोक घूमन गेदे न छुट्टियें च जिसलै, तां तुसें कमैंट ते लाइक घट्ट आ दे न। पर 9 बजे महाराज पुज्जी जंदे ओ कमरे च, दिक्खी लै करो ते करी ओड़ा करो। ओह्दे बाद किरण राजपूत होर न, करण राजपूत, जतिंदर सिंह, देवराज, ओह् आखा दे पैसों के लिए जान हथेली पर, मतलब कि पैसें आस्तै बच्चें दी जान कन्नै खेढी ओड़दे न कोचिंग इंस्टीट्यूट आह्ले। अश्विनी कुमार होर न, नरेश होर न, सौरभ राजपूत न, अजय सिंह न, विजय कुमार न, सत शर्मा न, सुभाष चंद्र न, ओह्दे बाद च खरैती लाल शर्मा होर न, संजय शर्मा होर न, अजय सिंह न, विजय कुमार हंस होर न। ओह् आखा दे खान सर दे कोचिंग सैंटर च फायर स्टेशन आह्ले मैंटें च पुज्जी गे, बाकी आह्लें ते कदें गे निं चैक करन कि उत्थै फायर दे नार्म्स पूरे हैन जां नेईं। एह् बाह्रै पॉलिटिक्स आह्ला मसला हा। ओह्दे बाद च भारत भूषण होर न, संदीप सिंह होर न, बलविंदर कुमार न, राम गौरिया होर न ते विजय सिंह चिब होर लिखा दे न कि जै डुग्गर, जै डोगरी, प्रोग्राम तुं'दा बहुत अच्छा लग्गेआ। ते साथियो, अज्ज में सारें दे गै कमैंट पढ़ी ले न। में चाह्न्नां परतियै कल जेह्ड़े न इन्ने गै कमैंट औन ते लाइक शेयर होन, फिर मजा आई जंदा प्रोग्राम चलाने दा। फिर तुस सारें दा साथ लब्भै ते सानूं इक बूस्टर डोज लब्भी जंदी ऐ। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।